जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो कि कल यानी 6 जनवरी के छत्तीसगढ़ म नवा फिल्म रिलीज होइस, जेकर नाम हे मोर यार सुपरस्टार, जेमा लीड रोल म हे अनुज शर्मा अउ लवली अहमद जी ह। फिल्म ला डायरेक्ट करे हे रमेश राउत जी ह, प्रोड्यूस करे हे नवीन भंडारी जी ह। फिल्म ह अमारा स्टूडियो के बैनर तले बने हे अउ म्यूजिक भी अमारा म्यूजिक ह दे हे। ये तो होगे कास्ट के बात। फिल्म के बात करबो त छत्तीसगढ़ में जो ट्रेंड चले आत हे, वही म ये फिल्म ह बने हे, यानी कि लव स्टोरी म। लेकिन ये वाला लव स्टोरी थोड़ा हटके हे। फिल्म ह ओरिजिनल स्टोरी नो हरय, ये फिल्म ह ओड़िया फिल्म माल महू जीबान माटी के छत्तीसगढ़ी कॉपी हरय। फिल्म के शुरुआत होथे माधव यानी कि अनुज शर्मा के परिचय से, जो ह एक बैंड पार्टी चलाथे। माधव ह बोले के समय थोड़ा हकलाथे, जो राधिका यानी लवली अहमद ला बहुत ज्यादा पसंद करथे। राधिका जो फिल्म म छत्तीसगढ़ के टॉप हीरोइन रहिथे। राधिका ला माधव के साथ साथ शहर के डॉन भी ह बहुत ज्यादा पसंद करथे। डॉन ह एक पार्टी म राधिका ला इनवाइट करथे अउ वही म माधव ला भी बैंड बजाए पर बुलाए रहिथे। जब माधव ला पता चलथे कि राधिका ह पार्टी म आए हे, त वो ओकर संग फोटो ले पर जाथे। वही समय डॉन अउ राधिका ह बात करत रहिथे अउ उही समय न्यूज़पेपर वाला ह तीनों के फोटो लेथे अउ दूसरा दिन वो ह न्यूज़पेपर के फ्रंट कवर म छाप देथे, जेकर हेडलाइन ला देख के डॉन के पत्नी ह डॉन ला छोड़े के धमकी देथे। डॉन ह अपन पत्नी ला छोड़ना नइ चाहे, वो ह झूठ बोलथे, लेकिन डॉन के पत्नी ला यकीन नइ हो। डॉन के पत्नी ह अपन भाई ला जासूसी करे पर बोलथे। ये बात जब डॉन ला पता चलथे, त वो राधिका अउ माधव ला धमका के कॉन्ट्रैक्ट करथे। वही कॉन्ट्रैक्ट के कारण माधव अउ राधिका ला एक दूसरा से मया हो जाथे। त वो न्यूज़ के हेडलाइन का रिहिस अउ डॉन ह का कॉन्ट्रैक्ट माधव अउ राधिका से करथे, एला जाने पर आप मन ला तो फिल्म ला देखे ला जाए ला पड़ही। फिल्म ह बहुत अच्छा हे। फिल्म ह कॉमेडी, लव, एक्शन तीनों से भरपूर हे। फिल्म ह कब शुरू अउ कब खत्म होही, आप ला पता ही नइ चलय। फिल्म के इंटरवल बहुत लेट से होथे अउ वो समय होथे जब फिल्म के पूरा कहानी पता चल जाथे। अनुज शर्मा अउ लवली अहमद ह बहुत ही अच्छा एक्टिंग करे हे। फिल्म के गाना मन भी बहुत जबरदस्त हे। त संगी हो, फिल्म ला देखे ला जरूर जाहू अउ वीडियो ह पसंद आइस होही, वीडियो ला लाइक अउ शेयर कर दू अउ संगे संग हमर ये चैनल ला सब्सक्राइब कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।